जय जोहार संगवारी हो, मैं हरा तुहर मन के कटप्पा मामा। वो भी मैं बिस्तर ले नहीं उठे हंव, सोए सोए गोठियात हंव संगवारी हो आप मन से, तुहर मामी देखात हंव मैं का करत। तो दे संगवारी हो, तुहर मामी ह उठ गे हवय, चाय पानी बनात हे, चाह अउ चाय पानी पी के नहा धो के तैयार होबो संगवारी हो, कहीं जाने वाला हन हमन ह। कहाँ जाबो? अब वो पता चलही। अरे बन गे लाल चाय। चाह बना दे रे, चाह। तो ठीक है संगवारी, पी लेथव चाय ला, ओखर बाद फिर आप मन से मुलाकात करबो संगवारी हो। कहाँ जाबो तेन ला आप मन ला वीडियो के माध्यम से पता चल जाही, ठीक है ना। संगवारी हो, एती बर मैं हा भजिया के तैयारी करत हव। बेसन, प्याज, नमक अउ सोडा डाल दिए हव। तेल गरम करे बर चढ़ा दिए हव। एती पेपर भी रख लिए हव, है ना, ओमा रखे बर भजिया। अउ कुछ भाजी वाजी रहिते, धनिया उनिया पत्ती, त अच्छा दिखतिस, लेकिन नहीं है। हाँ, तभी कौन जाही फिर सुबह सुबह, नहीं है ओकर कर। इधर चित्तू बैठा है खाने के लिए। बताओ, बताओ गाइस, खाओगे भजिया कि नहीं? अरे, हम पिकनिक में जाएंगे, उसके लिए है। किसके लिए? पिकनिक में जाएंगे तो। किस पिकनिक? उधर घूमू वाला पिकनिक, उधर जाके फिर खाएंगे बैठ के एक जगह। गुड में जाएगा ना फिर? जैसे पापा पे। हाँ, उन लोग जाते हैं ना पिकनिक में, ठीक है? कौन जाएगा तो? पेपा पिग, चिंटू पिग जाएगा, मम्मी पिग, डैडी पिग, मामा पिग और मामी पिग, है ना? ये वाला हाथ उठाओ। करो हाथ फिर लचक के है बस। ठीक हो जाएगा ना चिंटू, वो तो ताकतवर है। फिर तेल गरम हो गए, डाल दो। नहीं है। संगवारी हो, दीदी एती बर भजिया बनाथे और मैं ह पुलाव बनाए के तैयारी करत हव, है ना। एती बर बड़ी और सब खड़ा मसाला, तेजपत्ती, इलायची, लौंग, गोल मिर्च, है ना, सब रख लिए हव। और एती बर एक ठो टमाटर, प्याज एक ठो, अउ हरा मिर्ची दो तीन ठो काट के रख ले हव। चावल अभी भिगा दिए हव, तो चलो मैं ह चावल ला, मतलब पुलाव ला बना देथव जल्दी से। पुलाव ला खा लेबो, अब भजिया ला फिर लेके जाबो ओती पर पिकनिक मनाए, है ना। तो चलो मिलथन। इधर मैं कुकर चढ़ा दिए हव, थोड़ा पानी सब सौंफ ली ना, तब फिर तेल डाल दे हव। तो संगवारी हो, एती बर गरम हो गए हे, अब एमा मैं ह डाल देथव तेल। एला थोड़ा से तेल ह गरम होन देथव। तो संगवारी हो, एती बर तेल गरम हो गए हे, अब एमा मैं ह सब मसाला मन ला डाल देथव। एती बर प्याज अउ खड़ा मसाला डला गे हवय। हल्का से एला बस भूनना। संगवारी हो, साथ ही एमा मैं ह एक कच्चा मिर्चा अउ टमाटर भी डाल देथव। अउ जो बड़ी भिगोए हव ना, एहू डालहूँ। संगवारी हो, मैं थोड़ा सा नमक भी डाल दिया हूँ। अब एमा डाल दूँ चावल ला मैं ह। हाँ, मैं चावल डाले के बाद फिर गरम होही। तो संगवारी हो, फाइनली मैं तैयार हो गया हूँ और अब निकलने वाले हैं, है ना। तो चलो, चलथन। एती बर मैं पैक कर डाले हूँ भजिया अउ चटनी ला, है ना। अउ दीदी मन नहीं जाथे, मैं, तराना अउ तोहर मामा, अउ एती बर फिर मितान मितानिन मन आही, है ना। एती वो तैयार हो गए। चलो संगवारी हो, जाबो हम घूमे ला। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हवन कहाँ? रतनपुर। रतनपुर मंदिर, है ना। तो नारियल वारियल ले लिए, अब जात हन दर्शन करे बर। एती बर मितानिन, परी, अर्णव, है ना, एतके झन आए हन। अउ एती बर दोनों मितान आगे में हेवय। तो चलो चलथन दर्शन करे बर। मैम, सब झन चेक कर ले रही। चेक कर ले रही से सब झन का। हाँ, मोर म लगा के गाड़ी। तो संगवारी हो, एती बर एदे मितान ह कमल के फूल ले लिए, कितना सुंदर दिखत हे एकदम। अउ मन नरियल हेवय, अउ चलत हन हमन ह दर्शन करे बर। दोनों मितान आगे में हे, बाकी हमन ह पीछे पीछे चलत हन। अउ देखा कितना सुंदर सुंदर पूरा ठेला लगे लगे, खरीदे के मन करत हेवय। ओ बर पापा मन आइस ना, त ई साइड प्रसाद मिलत रहिस, तराना दे साइड दे। हाँ, खाना पीना, प्रसाद वरसाद सब। हाँ, वीडियो बना बना के बोल दे रहिस ना। तो संगवारी हो, हमन एदे पहुँच गए मंदिर के पास। अब एती बर जब चप्पल जूता मन ला सब निकालबो, ओखर बाद फिर जाबो दर्शन करे। संगवारी हो, अभी टाइम हे, तो हमन अभी बैठे बैठे करत हन एकर वेट। ओती बर बैठे मितानिन मन ह, अउ मन दोनों मितान जात हवय घूमे बर। तो चला वेट करथन, ओखर बाद फिर गेट खुलही ना, फिर जाबो दर्शन करे बर। अउ अर्नव, का खाथस? अर्नव परी के पेट पूजा होथे अभी। काम दूजा। तो संगवारी, हमन मंदिर पहुंच गए है ना, हमन के दर्शन वर्शन भी हो गए, जल्दी से हो गइस हवय, है ना, नहीं तो अभी अउ लंबा चौड़ा लाइन लगाए पड़तिस। एती बर एदे भगवान जी हे अउ। तो चला सबके दर्शन कर लेथन, ओखर बाद फिर आप मन मिलथन। ए ले पकड़। चला मैं बना। अरे हो है ना यार, ऐसे प्रणाम कर लेवा तब फिर। रुक ना, खिंचाबो, ओती जाबो ना, एती प्रणाम कर ले। तोर मितान मन ह ही डहर हो है। अरे भैया मन एती हो है ना, एती आवा। अरे हो मस्त एकदम, जैसे बोलथे ना दर्शन करना, पूजा करना, वैसने मस्त आराम से दर्शन हो गइस हमर, है ना। अउ पूजा भी कर लिए ना हमन ह। अउ ओखर वीडियो नहीं बना पाए हों, काबर कि सब पिछवाड़े से हो, मैं अकेला अगुवा गे रहेंव ना, है ना। तो पहली दर्शन करे हों खाली, ओखर वीडियो नहीं बना पाए हों। अउ पता नहीं अलाउ है कि नहीं, इतना नहीं देखे मैं, है ना, तो नहीं बना पाए हों वीडियो मैं, हाँ। तो चला अब हमन ह आगे के वीडियो ला कंटिन्यू रखथन। संगवारी, ऊपरो दर्शन हो गए, हुमन आत हेवय अउ एती बर टीका लगात हे। रुक, मैं लगात हूँ। संगवारी, वो दोनों मितान ला हमन छोड़ दिया ना, एती बर हमन घूमे लागे हा। ए दे, अउ सबसे स्पेशल चीज दिखात हन मैं आप मन ला। ए देखा, फुहारा। तराना जात हे नीचे। मत तराना, फिसल उसल जाही पैर ह। मछली भी है ना इसके अंदर में। नहा ले तौर तौर के। अरे पता, वो चावल में बहुत सारा मछली है। मन पिछले बार आ रहे थे। तो चला, घूम डरेन, फिर डरेन, अभी अउ घूमना बाकी हेवय, है ना? तो चला, चलथन, देखा, टीका लगा, पूरा गिर गया। चला। हाँ? चला। अरे, ओती में प्रसाद वगैरह ले ली हम। अउ ओती लइका मन बर कुछु कहीं देखत हव, तो हमू मन कुछु कहीं देख लेथन। ए दे, अर्नव बर लेवा गे हे चश्मा। अर्नव बहुत खुश हे, लेकिन एखर नो हे, आदि अउ अखिल बर लेवा हे, ओती परी अउ लगा हे वह। है ना? लइका मन के खुशी के ठिकाना नहीं हे, चश्मा मिलने के। संगवारी हो, हमन पहुंच गए खुटाघाट। की देख देती चले गई। हाँ ना, पहुंच गए रे। हाँ, तराना आए, आए। माता राम मन टपकिस के नहीं टपकिस यार अभी तक। तो चला चलथन अब। संगवारी हो, अब आगे सीढ़ी चढ़े के बारी में। थक जाबो चढ़त चढ़त। हाँ, देख रेंगबो ते कले। मैं बहुत तकलीफ जा। चल बाबू, चल बेटा। चल, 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 सामने देख, सामने देख। संगवारी हो, पहुंच गए हमन ह। दे, ओती एक ठो मंदिर है पहाड़ी पर, लेकिन ओती नहीं जाना हमन ह। अभी एती बार जाबो। ठीक। फुल भीड़ है भाई। आज संडे ना, तेखर कारण अउ ज्यादा भीड़ है। झूला के झूला। तो ये देखा संगवारी हो, दे। अउ परी का खाथस? तीन बार तय चॉकलेट। त ई मन संगवारी हो खाना खाना कहत हे, जेन मेर जगह तेन मेर बैठ के खावा। अब ये देखा एती बर मस्त पहाड़, मितान ह गिम्बल लगा के शूटिंग करत हे। अउ परी ये जगह अकेल्ला बैठे हवय। ये देखा उलट साइड ये ह बुड़ान संगवारी हो। त ये देखा संगवारी हो, दहीच मेर वो आदमी, एक झन व्यक्ति ह फंसे रहिस हवय, तेला हेलीकॉप्टर म रेस्क्यू करे गे रहिस हे, नहीं मितान? अउ बड़ा ही मनमोहक दृश्य हवे संगवारी हो एती बर। अउ ओती ओ पहाड़ म कोई लइका मन ह चढ़े हवय अतलंग करे बर, अउ कुछ हो जही तहाँ ले दांत ल निपोर दिही। संगवारी हो, अभी हमन बैठे हन नाश्ता पानी करे बर। अउ एती हमन देखा भेल पार्टी चला। पानी बॉटल लेके आए संगवारी। Thank you so much भाई, जो आप मन इतना कष्ट करे हो हमर मन बर। अपन बर करे हन, पानी हमन ला जरूरत है। मतलब सबके लिए पानी बॉटल है, स्पेशली मोर बर, दीदी बर या भाभी बर नो है। संगवारी हो, अंधियार दे हवय, अंधियार अंधियार दिखत। ते दे संगवारी हो, ये मेर खाना पीना के व्यवस्था करत हन। ये हवे। एती बर मोर भेल आ गे हे। ते संगवारी हो, मस्त लहसुन मिर्चा चटनी, एक गाड़ा। हम लोग रोटी खा। पूरा पानी अउ बादर करे हे संगवारी। एती बर सब झन रुक के फोटो खिंचात हे, कोनो खात हे। सब्जी अउ चटनी। ओकर बढ़िया। फाइनली माता राम मन ह खाए पिए ल स्टार्ट कर दिए गए हे। लइका भी मन ह जितना टाइम से भूख लगत हे, भूख लगत हे, सरना बाबू ह अब वो का बोलत हे पता, मैं नहीं खाऊं। वो सीधा पानी के सेवन करत हे। भेल मिल गे, भेल में हैप्पी। भैया भी मन के भोजन पानी ग्रहण करे के शुरुआत हो गए हे। चीयर्स। मोर कन नहीं है। या। चला ठीक है। तो हमन के नाश्ता पानी हो गए, अब हमन नीचे उतरत हवन। फाइनली खाए पिए के बाद रेंगत हन फेर, और रेंगे के एक भी मन पैर में जान ऐसे, जान में जान ऐसे। बिल्कुल भी नहीं। में जान ऐसे। पेट में जान आ गए, लेकिन आराम करे के बॉडी रेस्ट चाहिए, जो कि अभी नहीं मिलने वाला है। हमला पता है कि हमला पैदल यात्रा चलना है, तो हम चलना चाहत हन। हालत बेंड हो गए है आज तो पूरा। तराना मिसी रात को है ना। ये मोर कनिया मिसे ना हो गए। चल ना। नहीं, नहीं। तो संगवारी हो, हमन बना डरेन थोड़ा बहुत रील्स। अब हाँ, बाइक स्कूटी में आए हैं, जाए के टाइम तहा ना, अब जाबो हमन ह थोड़ा देर में, बस निकलबो। और दोनों मितान अगुआ गे, हमन बैठे के बैठे नहीं करा, सुरतात हन थोड़ा से, है ना। तो अब जाबो थोड़ा देर में हमन, तो चला चलथन, ओ डहर मिलबो। और आही मन भी आहे घूमे ना, है ना, तो ओहू मन ला देख डाले हन हमन ह, ओमन अपन फ्रेंड हवय। कैसे करत हे? वाह, वाह करत हे। चला, चलथन।